अगर आप भी चाहते हैं कि लेवल फिल्म्स के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें। म्यूजिक बाय रामू राजपुरी। असोट जाई घर भर हो ए जी सुनाता दर्शन करे देव घर हो राजा जी। असोट जाई घर भर हो दर्शन करे देव घर हो। उखिया बगिरल धली जेब में रुपैया कहवा लखनऊ वाला ले ले हसैया। कांवर लखनऊ वाला ले ले हसैया। हनी होरा बाटे मोहरा ओही जे ले ले हब साड़ी। पिछले साल के कांवर भइल बा कबाड़ी सब नैल पर राजा जी। हनी होरा बाटे मोहरा ओही जे ले ले हब साड़ी। पिछले साल के कांवर भइल बा कबाड़ी। एटीएम से ले ली चाहे डेबिट रुपैया कहवा लखनऊ वाला ले ले हसैया। कांवर लखनऊ वाला ले ले हसैया। गराप जी भोला छाप जी अपनो लाले हब सट जी। रामू के दिहले बाबा बढ़िया रिजल्ट जी बुझली जी। गराप जी भोला छाप जी अपनो लाले हब सट जी। रामू के दिहले बाबा बढ़िया रिजल्ट जी। बिट्टू पिया छोले बरौआ भोला जी के पैया कहवा लखनऊ वाला ले ले हसैया। कांवर लखनऊ वाला ले ले हसैया। असोत जाई घर भर हो दर्शन करे देव घर हो। उखिया बगिरल धली जेब में रुपैया कहवा लखनऊ वाला ले ले हसैया। कांवर लखनऊ